नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। भगवान शास्तायात दकसिबय् न्हापां सादर वन्दना। सकल धर्मप्रेमी झी उपासक उपासिकापिं, छलपोलपिं सकलें गु थ्व जुम पाखें प्रसारण जुयाच्वंगु अभिधर्म देशना श्रवण याना बिज्यायेत चम्पावती स्मृति कार्यक्रमया सकल दुजःपिं सहभागी जुया बिज्यानाच्वंगु दु। सकसितं नं यक्व यक्व मैत्री कामना दु। थौं 2076 साल गु असोज महिना ला 14 गते थौंया दिनय् झी अभिधर्मपाखें धर्म उपदेश कनेत्यनागु प्रकीर्णक काण्डया अन्तर्गत गुगु खुगू संग्रह दु, वेदना संग्रह, हेतु संग्रह, कृत्य संग्रह, द्वार संग्रह, आरम्मण संग्रह व वस्तु संग्रह धकाः खुगू संग्रह मध्ये म्हिगःया दिनय् झीसं वेदना संग्रह छलफल यानाः क्वचाय्के धुन। व वेदना संग्रहलय् नं गु सुख वेदना, दुःख वेदना, अदुःखमसुख वेदना, अनं लिपा इन्द्रिय भेद कथं सुखिन्द्रिय, दुःखिन्द्रिय, सोमनसिन्द्रिय, दोमनसिन्द्रिय व उपेक्षेन्द्रिय धकाः गु न्यागू इन्द्रिय कथं नं झीसं थ्व वेदनाया विषयलय् छलफल याना। अनं लिपा 89 वटा चित्त व 121 वटा चित्त कथं दुगु थ्व चित्तय् ला थ्व गुगु वेदनालय् गुकथं गुकथं सम्बन्ध जुयाः, सम्प्रयोगन जुयाः ला थ्व चित्त उत्पन्न जुइ। सुख संवेदना गुलि दु, सुख वेदना गुलि दु, दुःख वेदना गुलि दु, अदुःखमसुख वेदना, सोमनस, दोमनस, गुगु थ्व वेदना गुलि गुलि दु धकाः झीसं म्हिगः विस्तृत रूपं छलफल याना, झी गु वेदना संग्रह झीसं क्वचाय्कूगु जुल। छपिन्त व वेदना संग्रहया संक्षिप्त रूपं छकः हाकनं लुमंकू। आः थौं झी छलफल यायेत्यनागु हेतु संग्रह, प्रकीर्णक काण्डय् दुगु दोस्रो संग्रह कथं हेतु संग्रह झीसं म्हसीका काये फु। हेतु संग्रहलय् झी वनी। हेतु धकाः धायेबलय् झीसं सीका थुइकाच्वनागु छु ले धायेबलय् छुं नं छुं धर्मता उत्पन्न जुइत प्रत्यय जुइगु, कारण जुइगुयात हेतु धकाः धाइ। हँ? व तरिकां झीसं हेतु धकाः म्हसीकाच्वनागु जुल। गु पटिच्चसमुप्पादय् हेतु फल। ला फल उत्पन्न जुइत प्रत्यय जुइगुयात हेतु धकाः अन धाःगु जुल। उथें तुं हे छुं नं छुं घटना जुइत वा छुं नं छुं दयेत, निर्माण जुइत गु प्रत्यय जुइ, गुलि कारक जुइ, उकियात नं हेतु धकाः झी व्यावहारिक लोकय् झीसं छ्यलाबुला याना वयाच्वनागु जुल। तर झी अभिधर्म ब्वना थुइके माः कि अभिधर्मय् हेतु धकाः धयागु कयाः छ्यलेगु। जिं बरोबर छपिन्त लुमंकाः अभिधर्मय् शब्दगु व्यावहारिकय् थ्यंकः पाः। अभिधर्म झीसं गु भाविता यानाच्वंगु, युज यानाच्वंगु शब्दया अर्थ कथं मखु, अभिधर्मय् छुट्टै अर्थ दयाच्वनी का। व हे शब्द जूसां नं। व थें तुं हे आः थन हेतु धकाः धयागु पति दु। थ्व हेतु धकाः धयागु पति नं उकथं हे थुइके माःगु पति का। थ्व हेतु धकाः धयागु पति मेगु मेगु चित्त चैतसिक उत्पन्न यायेत ग्वाहालि जुइगु, ला प्रत्यय जुइगु कथं थुकियात हेतु धाःगु मखु का। दक्वसिया न्हापा वने थुइके माः। थ्व हेतु धकाः धइगु, ला थ्व हेतुया कारणं यानाः मेगु मेगु चित्त चैतसिक उत्पन्न जुइ धाःगु मखु का। व तरिकां थ्व हेतु धाःगु मखु का। ला अय्‌जुया आः जिं व व्याख्या याये। आःयात अभिधर्मय् हेतु कथं ला गु थ्व व्याख्या यानातःगु छु ले धकाः धायेबलय् थ्व हेतु संग्रहलय् थ्व प्रकीर्णक काण्डय् वइपति ला, प्रकीर्णक काण्डय् हेतु संग्रहलय् हेतु ग्वःगु तरिकां विभाजन यानाः क्यनातःगु दु ले धायेबलय् खुगू तरिकां हेतु विभाजन यानातःगु दु का। छगू हेतु अकुशल हेतु, छगू हेतु कुशल हेतु धकाः। ला, निगू तरिकां हेतु थुके क्यनातःगु दु का। कुशल हेतु व अकुशल हेतु धकाः। लोभ द्वेष मोहयात ला अकुशल हेतु धकाः धाइगु खःसा, अलोभ अद्वेष अमोहयात ला कुशल हेतु धकाः नं धाइ का। धायेबलय् हेतु ग्वःगु जुल? हेतु खुगू दु का ला। कुशलपाखें स्वंगू, अकुशलपाखें स्वंगू दु का। आः थ्व हेतु न्हाचः नं जिं कना नि, छुं नं चित्त व चैतसिक उत्पन्न यायेत ग्वाहालि जुइगु कारणं यानाः थुकियात हेतु धाःगु मखु का। हेतु धइगु ला खास उयाः नि ला। छुं नं धर्मता उत्पन्न जुइत ग्वाहालि जुइगुयात हेतु धाल। तर थ्व अभिधर्मय् थ्व हेतु धइगु छु ले धकाः थुइकेत आः अन व छगू चाहिँ क्वय् व्याख्या यानातःगु दु नि, छगू उपमा बियातःगु दु का ला। मियागु कारणं यानाः कुँ दया वइ थें छुं नं उत्पन्न जुइत प्रत्यय जुइगुयात हेतु धकाः धाइ। आः थ्व व्यवहारया भाषा का ला। व्यवहारया भाषां हेतु धइगु छु ले धकाः धायेबलय् छुं नं छुं छगू दया वयेत छुं नं कारण जुइपति का। आः मियागु कारणं यानाः छु दया वइ ले धाःबलय् मियागु कारणं यानाः कुँ दया वइ। थ्व ला लोकय् समाजय् झी सकसिनं स्यू। धायेबलय् कुँया हेतु छु ले धायेबलय् मि जुल। तर अभिधर्मय् लोभादि धर्म खुगूयात, लोभादि धर्म धाःगु छु, लोभ द्वेष मोह, अलोभ अद्वेष अमोह धइगु धर्म खुगूयात हेतु धाःगु उकिं मेगु धर्म उत्पन्न यायेत प्रत्यय जुइगु कारणं यानाः मखु। ला थुकियात हेतु धकाः धाःगु उकिया कारणं यानाः मेगु मेगु चित्त चैतसिक उत्पन्न जुइगु कारणं मखु। सिमायात क्वः मदय्क धस्वाकातय्त, ला धस्वाकेत बः बियातःगु हा थें चित्त चैतसिकयात आरम्भणय् प्रतिष्ठान यायेत लोभादि खुगू प्रत्यय उपकार जुइ। थ्व उपमा तसकं मिलय् जूगु का। ला, छुं नं छुं कारणं यानाः उत्पन्न जुइयात व्यावहारिक समाजय् हेतु धाःसां नं अभिधर्मय् थ्व हेतु धकाः धइगु पति उयाः अर्थ मखु धाःगु जुल नि ला। अले गुयाः अर्थं छ्यलातःगु ले धकाः धायेबलय् आः सिमा दु, सिमा दु नि। व सिमा हुरी बतास वये फु, हरेक वया व सिमा उखें थुखें ढले जुइ फु। आः व ढले मयासें ला धस्वाकातय्त छुकिं ग्वाहालि जुइ ले धकाः धायेबलय् जरा, जरा धइगु छु हा। हानं गुगु ग्वाहालि याइ खः व हुरी बतास वःसां नं व सिमायात ढले मयासें धस्वाकातय्त गथे ग्वाहालि जुइगु खः, व थें तुं हे थुइके हं। लोभ द्वेष मोहया कारणं यानाः मेगु धर्मता उत्पन्न जुइगु पति मखु कि, ला, अलोभ अद्वेष अमोह कारणं यानाः मेगु मेगु धर्म उत्पन्न जुइगु मखु कि, थ्व हेतु धकाः धइगु पति गुयागु ले धकाः धायेबलय् गुलि नं झीसं मिखा न्हाय्पं न्हाय् म्हुतु शरीरं आरम्मण झीत वइ खः, व आरम्मणयात ला गुगु धस्वाकाः तइगु पति, उके पिपुनाच्वनीगु स्वभाव ला, व गुगु आरम्मण, आरम्मणय् चित्त व चैतसिकयात प्रतिष्ठा यानातइगु स्वभावयात हे हेतु धाःगु। बुझे जुल कि मजू? कि बुझे मजू नि? बुझे मजूसा अझ थुइकाबी। बुझे मजू, माइक अन यानातिनि बुझे मजू धायेगु। माइक अन मयासें बुझे मजू धाल ला थुइ मखु। हाँ? अच्छा, मथुल। आः झी अझ थुइकाबी। हाँ? अच्छा, मथुल। मथू धइगु कि थू धाःगु? मथू। मथू। मथू भन्ते। अच्छा, मथू। चित्त व चैतसिकयात आरम्मणयात धस्वाकेगु। चित्त व चैतसिकयात आरम्मणय्, आरम्मण छु मते ले धकाः धायेबलय् उके गथे कि सिमायात ला धस्वाका तये थें तुं हे, धस्वाका तयेत ग्वाहालि जुइ नि जरा। व थें तुं हे चित्त व चैतसिकं नं आरम्मणय् प्रतिष्ठा याना तयेत ग्वाहालि कारण याना तयेत हेतु धाःगु का। आः झी क्वय् छगू ब्वने ला। आः गुकी थन धयातःगु दु नि। ला, सम्प्रयुक्त धर्मयात आरम्मणय् प्यपुंका तयेगु स्वभावयात हेतु धाइ। आः थुके छु नि, सम्प्रयुक्त धर्मयात धकाः धाःगु पति छु ले धकाः धायेबलय् गुकी सम्प्रयुक्त धर्म धकाः धइगु लोभ द्वेष मोह। ला, व लोभ द्वेष मोह आरम्मणय्, आरम्मणय् धकाः धइगु छु ले, मिखां खनीगु रूपय्, न्हाय्पनं ताइगु शब्दय्, न्हाय्त वइगु गन्ध सुगन्धय्, म्हुतुइत वइगु रसय्, शरीरत वइगु स्पर्शय् प्यपुंका तासय् यानातयेगु, भुलय् यानातयेगु, आसक्त यानातयेगु स्वभाव। हाँ? व स्वभावया कारणं यानाः हेतु धाःगु का। छु ला? लोभया स्वभाव व मखु ला? लोभया स्वभाव छु ले धायेबलय् आरम्मणय् प्यपुंका तयेगु स्वभाव। ला धायेबलय् आरम्मणय् चित्त व चैतसिकयात थामय् याना तइगु पति। लोभया कारणं यानाः गुलि नं चित्त चैतसिक व आरम्मणय् भुलय् याना तइगु। द्वेषया कारणं यानाः व चित्त व चैतसिक आरम्मण नाप ल्वायेत, हालेत, तंचायेत, क्रोध यायेत, नाना प्रकार प्रतिक्रिया यायेत उकियात थाका तइगु। द्वेषं याइगु ज्या व का। व कारणं यानाः थुइत हेतु धाःगु का। अथे मखुसा थुकिं छुं नं छुं धर्मता उत्पन्न याइगु धाःगु कारण मखु नि। यक्व थ्व बिचाः यानाच्वने म्वाः। अभिधर्मय् हेतु धइगु थ्व खः धकाः जक उलि जक थुइकेगु का। अनं लिपा झी वनी, छु सम्प्रयुक्त धर्मयात आरम्भ व हेतु नं, आः हेतु नं निगू तरिका दु। हेतु बारे झी स्वया वनीबलय् हेतु निगू तरिकां दु। छगू हेतु गय् दु ले धायेबलय् हेतु हे मरुगु, ना, हेतु मरुगु चित्त। ना, हेतु मरुगु चित्त नं दु का। अन आः थन थुके नं थुइके माःनि। हेतु मरुगु चित्त धकाः धायेबलय् हेतु हे मरय्क मेगु गय् यानाः चित्त उत्पन्न जुइ धकाः हाकनं प्रश्न वइ का। व प्रश्न वइ धकाः हे थ्व थुइके माःगु का। हेतु धकाः धइगु मेगु मेगु चित्त उत्पन्न याइ हे मखुसा। थुल ला? अय्‌जुयाः झी थ्व चित्त निगू तरिकां दु का। छगू चित्त हेतु रहित चित्त, छगू चित्त हेतु सहित चित्त का। चित्त निगू, चित्त विभिन्न तरिकां विभाजन याये ज्यू नि। ला? चित्तयात विभाजन यायेगु नाना प्रकारं याये ज्यू का। व छकः झी छःपिनि व अभिधर्मय् व चित्तकाण्ड न्ह्यःने तयाः छकः झी मस्तय् म्हिच्छिं म्हिताच्वनेगु का, उखे नं तयेगु, थुखे नं तयेगु। यानाः म्हिती जूपतिंगु व चित्त। नाना प्रकारं नां बिया। ला व छकः जिं लिपा धाये का। एकदम न्ह्याइपुसे च्वं। म्हिताच्वने थें, मस्त म्हिताच्वने थें म्हिताच्वने ज्यूगु दु। ला चित्तयात विभाजन याःगु थें ला यक्व तरिका दु का। रूपयात नं अय्‌नं विभाजन यायेगु दु, चित्तयात नं अय्‌नं विभाजन यायेगु दु। चित्त लोकोत्तर चित्त धकाः विभाजन याये ज्यू ला? ज्यू कि मज्यू? लौकिक चित्त, लोकोत्तर चित्त धकाः नं याये ज्यू। सहेतुक चित्त, अहेतुक चित्त धकाः नं याये ज्यू ला? चित्तयात विभिन्न तरिकां विभाजन याये ज्यू का। ला? आः उके मध्ये थन आः छगू विभाजन यानातःगु छु ले, हेतु संग्रहलय् चित्तयात निगू तरिकां विभाजन यानातःगु दु। छगू तरिका छु, हेतु रहितगु चित्त, उकेत छु धाइ? अहेतुक चित्त। अले छगू चित्त हेतु सहित चित्तयात उकेत छु धाइ? सहेतुक चित्त। चित्त निगू दु, अहेतुक चित्त यानातःगु दु। का चित्त निगू वल चित्त। चित्त निगू वल। म्हिगः वेदनालय् ला, वेदनालय् गुया गुया चित्त दु? सुख वेदनाया चित्त दु, दुःख वेदनाया चित्त दु, उपेक्षा वेदनाया चित्त दु, सोमनस्स सहगतया चित्त दु, दोमनस्स सहगतया चित्त दु। धायेबलय् न्यागू तरिकां विभाजन याना नि। म्हिगः वया चित्तयात विभाजन याःगु पति। अय्‌जा प्रकीर्णक काण्ड धकाः धयागु पनि चित्तयात विभिन्न तरिकां विभाजन याइगु दु। विभिन्न तरिकां विभाजन यानाः स्वयेगु। थुल विभिन्न तरिकां विभाजन यानाः स्वयेगु पति। प्रकीर्णक काण्ड धकाः धयागु उयागु पति फुक्कले। आः म्हिगः वेदना कथं झी संग्रह यानातःगु तरिका स्वयेगु जुल। आः थौं हेतु तरिकां संग्रह यानातःगु पति स्वयेगु का। हेतु संग्रह यानातःगु तरिका। छगू तरिका वल, गुया तरिका ले? अहेतुक चित्त, सहेतुक चित्त। हेतु, हेतु हिं। अहेतुक, सहेतुक। हला? आः अहेतुक चित्त ला सकसिनं स्यू नि। थन स्वयेमाः, कण्ठ वः मखु ला? अहेतुक चित्त ग्वःगु दु? 18 वटा दु। 18। आः 89 वटा चित्त नि 71 बाकि दु। सहेतुक चित्त गुलि दु? फुक्कं 71 दु का। 18, 71 जोडे यायेबलय् गुलि जुल? 89 वटा चित्त का। हला? धायेबलय् अहेतुक चित्त 18 वटा, सहेतुक चित्त 71 का। निगू तरिकां झीसं दक्वसिबय् न्हापां विभाजन याःगु, हेतु कथं विभाजन याःगु अथे का। अहेतुक चित्त, सहेतुक चित्त। अनंलिपा झी वनी सहेतुक चित्तयात नं अझ मेगु तरिकां विभाजन यानातःगु दु का। सहेतुक चित्त। सहेतुक चित्तयात सम्प्रयुक्त धाइ, सम्प्रयुक्त हेतु नं धाइ, सहेतुक नं धाइ। निगू शब्द छ्यलातःगु दु ला। सहेतुक, सम्प्रयुक्त हेतु, सम्प्रयुक्त हेतु चित्त। उकेत स्वंगू तरिकां विभाजन यानातःगु दु का। अकुशल हेतु, कुशल हेतु, अव्याकृत हेतु। हला, हेतु, सहेतुक नं अझ स्वंगू तरिकां विभाजन यात। हला, अकुशल हेतु, कुशल हेतु, अव्याकृत हेतु। अकुशल धकाः धाःगु पति थ्व मखु ला, थ्व व्याख्या यायेमाःनि अकुशल धइगु ला। यक्व झी खँ ल्हाये धुन। मन हिस च्वनेगु स्वभाव, मन पुइगु स्वभाव, मन प्वले जुइगु स्वभाव, मन पीस च्वनेगु स्वभाव, मनयात आकुल व्याकुल याइगु स्वभाव, मनयात तापन याइगु स्वभाव, उकेत छु धाःगु? अकुशल। अकुशल। अकुशल हेतु, अकुशल हेतु धकाः धायेबलय् छु ले? लोभ अकुशल हेतु खः, द्वेष अकुशल हेतु खः, मोह अकुशल हेतु खः। मला? थु? थु ला? थु खः ला मखु ला? थु खः भन्ने। का अकुशल हेतु धाःगु का ला। आः कुशल हेतु धइगु पति छु ले ला धायेबलय् कुशल, कुशल। कुशल धाइबलय् छु ले? मन प्रसन्न जुइगु, खुसी जुइगु, लय्ताइ, हला, आनन्द जुइगु, ला, उयाउ पतिं ग्वःगु स्वंगु दु का। व नं छु ले? अलोभ हेतु, अद्वेष हेतु, अमोह हेतु, थुकियात कुशल हेतु धाइ। अकुशल हेतु ग्वःगु दु ले? अकुशल हेतु ग्वःगु दु? लोभ दोष। अकुशल हेतु। अकुशल हेतु ग्वःगु दु? स्वंगु। स्वंगु दु। अले स्वंगुलय् नं संख्याया हिसाब ग्वःगु दु? 12 वटा। 12 वटा। आठवटा, द्वेष दुईवटा, मोह दुईवटा। थन जिं च्वया मतय्गु। हला। अले कुशल हेतु, ला, कुशल हेतु, अव्याकृत हेतु नं थुइकेमाः। कुशल हेतु धकाः धइपति, हला, कुशल हेतु धइ कुशल जुल नि, कुशल। कुशल धइपति। अनं लिपा कुशलया बारे थ्व हे थुल, मन प्रसन्न जुइगु, खुसी जुइगु, लय्ताइगु, आनन्द अनुभूति जुइगु। मथुयु थ्व जुइगु अव्याकृत। अव्याकृत थुल ला, अले कुशलयात फुक्कं अःपुल का। अव्याकृत धकाः धइपति, आः थन निगू वन नि, अकुशल कुशल। अकुशल कुशल निगू वन ला, चित्त निगू वन नि। मेगु छगू चित्त नं निगू दनि का अझ। गुयागु चित्त दु ले धकाः धायेबलय् मेगु पति विपाक चित्त। विपाक चित्त। अनं लिपा छु क्रिया चित्त। विपाक चित्त दु ला? दु। विपाक चित्त दु ला? दु भन्ते। कुशल विपाक, अकुशल विपाक। छुके छुके दु ले? का छपिंके न्यने जिं। छुके छुके दु? छुके छुके दु? काम शोभने दु। अले अहेतुके दु। रूपावचर, अरूपावचर। रूपावचर, अरूपावचर। न्ह्यःने निसें धा, छुके छुके दु? रूपावचरे दु। पहिला अकुशल, अहेतुके दु का। अले काम शोभने नं दु का। अले? काम शोभने नं दु का। काम शोभने नं दु का। काम शोभने नं दु। अले? रूपावचरे नं दु का। रूपावचरे नं दु। अरूपावचरे नं दु। अरूपावचरे नं दु। रूपावचरे नं दु। का दु का। आः सीके थ्व विपाक चित्त फुक्कयात नं छु धाइ ले धायेबलय् अव्याकृत चित्त धाइ। थुल ला? विपाक चित्त गुलि नं दु खः, उकियात अव्याकृत चित्त धाइ। अनं लिपा झी क्रिया चित्त नं दु का। क्रिया चित्त छुके छुके दु? क्रिया चित्त नं अहेतुके दु। अहेतुके। अहेतुके नं दु का। अले? कामावचर। काम शोभने नं दु का। रूपावचर, अरूपावचर। अहेतुके ग्वःगु दु? अहेतुके ग्वःगु दु? क्रिया चित्त। क्रिया चित्त स्वंगु। क्रिया चित्त स्वंगु। स्वंगु, स्वंगु दु। अले काम शोभने ग्वःगु दु? च्यागू। च्यागू दु। रूपावचरे ग्वःगु दु? न्यागू। रूपावचरे ग्वःगु दु? न्यागू। न्यागू दु। अरूपावचरे ग्वःगु दु? प्यंगू। प्यंगू। का। थ्व फुक्कयात नं छु क्रिया चित्त धाइ। क्रिया चित्तयात नं अव्याकृत चित्त धाइ का। आः लुमंकादी, छपिं च्वये माःसा च्वये बिज्याहुँ। अव्याकृत हेतु निगू तरिका दु, छगू विपाक चित्त, छगू क्रिया चित्त। विपाक चित्त गुलि दु, क्रिया चित्त ग्वःगु धकाः अन च्वये बिज्याहुँ। ला अकुशल हेतु ला 12 वटा वये धुंकल। ला लोभ द्वेष मोहयात। अनं लिपा कुशल चित्त व निगू मध्ये बाकी दु फुक्कं कुशल चित्त है। अव्याकृत धाइ छु ले भन्ते, वया अर्थ छु ले? अव्याकृत अर्थ छु धाइ? अव्याकृत धकाः धइपति छु ले धायेबलय्, साधारण अर्थ कथं कायेबलय्, गय् यानाः धायेगु, अव्याकृत धकाः धइगु, वर्तमानय् थ्व दुगु दुने कर्म छु धायेगु, कर्म मखु का थ्व। ला, लोभ द्वेष मोह जुल ला कर्म जू नि, अलोभ द्वेष मोह जूसां जुइ मला। ला, व उकी थ्व कर्म मखु। अय्‌जुया, ला, विपाक धकाः धइ, विपाक ला कर्म मखु नि, कर्मयो फल का व। अय्‌जुया अव्याकृत धकाः धइगु व कृत्य मजुइपति धाःगु। कार्य मजुइपति, कर्म बने मजुइपति, कर्म बने मजुइपति। ज्या यात सिल। कर्म बने मजुइपति का। वया अर्थ दु का। विपाक नं कर्म बने, कर्म फल जुल। क्रिया, अले झी क्रिया चित्त नं कर्म बने जुइपति मखु। अय्‌जुया उकेत अव्याकृत धाःगु। भन्ते, लोकोत्तर दु नि। भन्ते, लोकोत्तर। लोकोत्तर चित्त चाहिँ मार्ग प्यंगू। लोकोत्तर चित्त चाहिँ मार्ग प्यंगू, फल प्यंगू मखु ला भन्ते? मार्ग हेतु का। मार्ग हेतु, फल विपाक जुल का। मार्ग प्यंगू ले हेतु प्यंगू, फल प्यंगू धकाः काइ। अय् नं काइ का, तर यक्व थासय् मरु का वइ। काये ज्यू, तर व उलि धाइ मखु का। सोतापन्न, सकृदागामी, अनागामी मार्गयात हेतु धाइ का। मार्गयात कुशल, अले फलयात क्रिया धाये ज्यू। मार्गयात कुशल धाये ज्यू ला? मार्ग प्यंगूयात कुशल धाये ज्यू ला? मार्गयात कुशल धाइ? धाये ज्यू। मार्गयात कुशल धाये ज्यू। अले फलयात? अले फल विपाक हे जुल। फल विपाक जुल, कुशल विपाक जुल का। विपाक, तर व कुशल व विपाक धाइ, उप धाइ मखु का, व छ्यले मखु नि। फल सिल। धाये ज्यू, तर छ्यले मखु नि। का झी मेवलि वनी। का थन गु आः झीत गु सहेतुक ला, सहेतुक धइपति छु सम्प्रयुक्त हेतु धकाः धाल ला। आः उकेत मेगु छगू तरिकां नं झीत हेतु विभाजन याये ज्यूपति का। हिं? छगू छगू तरिकां थ्व हेतु विभाजन याना वनाच्वनागु दु, हिं? छगू झी दक्वसिबय् न्हापां विभाजन यानागु गथे ले धायेबलय् अहेतुक, सहेतुक। ला, हेतुयात विभाजन याःगु अथे जुल का, सहेतुक, अहेतुक। अनं लिपा सहेतुकयात नं अकुशल हेतु, कुशल हेतु, अव्याकृत हेतु धकाः विभाजन यात का। अनं लिपा हाकनं व सहेतुकयात अझ विभाजन याये ज्यू गय् ले धकाः धायेबलय् एकहेतुक, द्विहेतुक, त्रिहेतुक धकाः। व नं तरिका स्वंगू दु का। ला, स्वंगू तरिकां व याये ज्यू छु, एकहेतुक, द्विहेतुक, त्रिहेतुक। ला, गुकी चित्तयात विभाजन यात का। एकहेतुक गुगु दु ले धायेबलय् 89 वटा दु। द्विहेतुक चित्त 22 वटा दु। हेतुक चित्त 47 वटा दु का। जम्मा 89 वटा जुइ का। थ्व 89 वटा खः ला? मवः थें तुं। 7 4 11। 89 वटा जुइ मखु, थ्व अहेतुक ला व मरु नि दा, 18। 71 जक जुइ जुल। 18 वटा मरु नि सा। 71 जक जुइ जुल। सहेतुक 71 वटा जक जुइ। 71 व न्हाचः यो 18 वटा दु ला। सहेतुक 71 खः हे खः नि। सहेतुक अथवा 71 गानु च्वय् च्वय् तुं नि ला। का आः जिं भतिचा थुइका बी। थ्व एकहेतुक धयागु छु, द्विहेतुक धयागु छु, त्रिहेतुक धयागु छु खः धकाः भतिचा छपिन्त व्याख्या याये का। आः झीत मेन माःगु हे का। मला, एकहेतुक, द्विहेतुक, त्रिहेतुक धकाः धयागु ला, झी अभिधर्मय् गुकथं व्याख्या यानातःगु दु ले धकाः आः झी भतिचा थुइके का। आः थ्व लोभ द्वेष मोह धयागु पति झीत व्याख्या याये म्वाःल नि ला। लोभ द्वेष मोह, अलोभ मोह छाय् धाःसा थ्व चित्तकाण्डय् नं, चैतसिककाण्डय् नं विस्तृत अदोष अमोह धयागु चित्त चैतसिक खण्डय् झीसं विस्तृत रूपं छलफल याये धुन। अय्‌जुया आः झी थन गु कि एकहेतुक, द्विहेतुक धइगु पति झी छलफल याये है। एकहेतुक धकाः धइगु पति, झी थुकुनि स्वये बिज्याहुँ है, च्वये हथाय् चाये म्वाः नि, न्हापा थुइका नं बिज्याहुँ। एकहेतुक धइगु पति गुयागु ले धकाः धायेबलय् छु जू? ताये दु ला? भिडियो फुक्कं एकहेतुक धकाः धइगु गु लोभ, द्वेष, मोह दु नि। गु लोभ, द्वेष, मोह मध्ये छगू हेतु जक सम्बन्ध जुइ। छगू हेतु जक सम्बन्ध जुइ पति। द्विहेतुक धकाः धइगु लोभ, द्वेष, मोह स्वंगू मध्ये निगू सम्बन्ध जुयाः ला चित्त उत्पन्न जुइत द्विहेतुक धाइगु। थुल ला? अले त्रिहेतुक धकाः धइगु पति, त्रिहेतुक धकाः धइगु, त्रिहेतुक ला, आः थ्व एकहेतुक, द्विहेतुक, त्रिहेतुक धकाः लोभ, द्वेष, मोह नं दु का। है ला, थन जिं च्वयातःगु दु ला मदु ला कल। सय् थन दु कि मदु? अकुशलय् नं दु नि। का दु, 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 थन दु का, जिं लिपा ब्याख्या याये। थुलि जक हे खः ला? थुलि जक हे खः ला? झी हेतु संग्रहलय् दु, थुलि जक हे खः ला? मेगु दनि? मेगु कृत्य लिपा थ्व अथे हे ला विस्तार। माला आः झी न्ह्यःने क्यँ। न्ह्यःने, न्ह्यःने हो। थ्व छोटकरीं थुइकेत जक का। ला, झी थ्व एकहेतुक, द्विहेतुक, त्रिहेतुक धकाः धइगु पति थुइके छु ला। एकहेतुक धकाः धइगु पति थुल ला, लोभ, द्वेष, मोह मध्ये छगू हेतु जक सम्बन्ध जुयाः चित्त उत्पन्न जुइयात एकहेतुक धाइ। द्विहेतुक धकाः धइगु लोभ, द्वेष, मोह स्वंगू मध्ये निगू सम्बन्ध जुयाः चित्त उत्पन्न जुइयात द्विहेतुक चित्त धाइ। अनं लिपा त्रिहेतुक धकाः धइगु, त्रिहेतुक अकुशलय् मरु का। त्रिहेतुक अकुशल मरु, त्रिहेतुक कुशलय् जक दइ का। कुशलय् जक त्रिहेतुक दइ, अकुशलय् मरु का। आः स्वये बिज्याहुँ अन 1 नम्बरय् अकुशल चित्त हेतु संग्रह नय 12 वटा दु, अकुशल ला, अकुशल हेतु 12 वटा दु, एकहेतुक 2, द्विहेतुक 10। एकहेतुक 2, द्विहेतुक 10। अब छु छु खः धकाः झी उखे वनाः माः वने का। ला, धायेबलय् ला, एकहेतुक, ला, एकहेतुक, द्विहेतुक अकुशल चित्तय् दु, त्रिहेतुक अकुशल चित्तय् मरु का। बुझे जुल? त्रिहेतुक अकुशलय् दइ मखु का। अले अहेतुक चित्त संग्रह नय धाःगु पति, आः व हेतु हे मरुबलय् ला एकहेतु, द्विहेतु, त्रिहेतु ला जुइ हे मखु नि। अय्‌जुयाः उके खालि का। अनं लिपा कामावचर सोभन चित्त संग्रह नयलय् उके ला एकहेतुक, द्विहेतुक। ला। एकहेतुक ला दये मरु कामावचरय्। झी स्वयेबलय् थ्व एकहेतुक मखु, थ्व द्विहेतुक जुइमाः थें च्वं। खः भन्ते, एकहेतुक रे, मोह निगू जक मखु ला? मोह निगू जक एकहेतुक। कामावचर सोभन चित्तलय्, एकहेतुक दइ मखु। द्विहेतुक व त्रिहेतुक जुइमाः थें च्वं का। खः भन्ते, खः। त्रिहेतुक व द्विहेतुक। मोह निगू चित्त जक एकहेतुक भन्ते। खः, खः, खः। द्विहेतुक 12, त्रिहेतुक नं 12 का, वसक मिले याना बिज्याहुँ नि। अथे जुल ला, च्वयेगुलिइ द्विहेतुक नं, द्विहेतुक 12, त्रिहेतुक 12 का। छोटकरीइ लुमंकेत च्वयातयागु का। निगू नं, निगू नं 12, 12 12 24 का। द्विहेतुक नं 12, त्रिहेतुक नं 12 का। अनं लिपा महागत चित्त हेतु संग्रहलय्, उके एकहेतुक नं मरु, द्विहेतुक नं मरु, त्रिहेतुक जक जुइ का। अनं लिपा लोकोत्तर चित्त संग्रहलय् नं एकहेतुक नं मरु, द्विहेतुक नं मरु, उके त्रिहेतुक जक जुइ का। का स्वयाबिज्याहुँसा एकहेतुक, द्विहेतुक अकुशलय् दइ, द्विहेतुक, त्रिहेतुक कामशोभनय् दइ। अनं लिपा त्रिहेतुक धइगु महागत चित्त व लोकोत्तर चित्तय् दइ का। संख्यागत नं तयातःगु दु, संख्या ला अथे अःपु नि, चित्त गुलि खः उलि हे जुइ का। म्हिगः नं जिं कने धुन नि, चित्त गुलि दइ खः उलि हे दइ। थ्व पाजक पाइ ला म्हिगः वेदना धकाः शब्द छ्यल, आः थौं हेतु धकाः छ्यलेगु का। मला, अकुशल चित्त हेतु संग्रहलय् 12 वटा, अहेतुक चित्तलय् 18 वटा, कामशोभन चित्तलय् 24 वटा, महागत चित्त धकाः धइगु रूपावचर अरूपावचर का, रूपावचरय् 15, अरूपावचरय् 12, 27 वटा त्रिहेतुक जुइ। लोकोत्तर चित्त आठ वटा दु, मार्गफल निगू, थ्व निगू नं त्रिहेतुक। छोटकरीं। बुझे जुल ला? बुझे जुल भन्ते। का मेवलय् वने आः झी। का आः न्हाचःयात थन व्याख्या यानातःगु दु का। आः दकिसे न्हापां झी वनी अकुशल चित्त हेतु संग्रह। आः थ्व फुक्कं दु नि, थ्व चार्ट फुक्कं कयातयागु गुकें ले धायेबलय् झी बुद्धघोष भन्तेनं च्वयाबिज्याःगु अभिधर्मार्थ संग्रह धइगु ग्रन्थं झीसं थ्व चार्ट कयातयागु का। छपिनि व स्वयाबिज्याःसां ज्यू, म्हिगः नं जिं व किताब क्यने धुन। झी श्रद्धेय नेपाःया न्याम्हम्ह संघनायक झी बुद्धघोष भन्तेनं च्वयाबिज्यानातःगु अभिधर्मार्थ संग्रह धइगु किताब दु, बर्माया किताबं ट्रान्सलेट यानातःगु परि उके दुगु चार्ट आः थ्व कयातयागु का। झी दे अःपुइकेत थ्व कयातःगु जुल। आः थुके छु ले धायेबलय् व प्रकीर्ण काण्डय् अकुशल चित्त हेतु संग्रह कोष्ठ धकाः तयातःगु दु। आः हेतु निगू दु का। छगू छु ले एकहेतुक, द्विहेतुक। ला संख्यागत निगू जुल। अले एकहेतुक ग्वःगू दु ले? निगू दु। द्विहेतुक ग्वःगू दु? 10गू दु। झी अन न्ह्यःने छलफल याये धुन नि, एकहेतुक दुई वटा दु, द्विहेतुक गुलि? 10 वटा दु। थ्व गुलि अकुशलय्, अकुशलय् जक, अकुशलय् द्विहेतुक 10 वटा दु। आः एकहेतुक दुई धाःगु छु ले धायेबलय् मोहमूल चित्त का। मोहमूल चित्त एकहेतुक जुइ का। धायेबलय् लोभ, द्वेष, मोहलय् मोहयात याकःचायात नं, याकःचा नं हेतु कथं सम्बन्ध जुयाः चित्त उत्पन्न जुइ का। मोहलय् जक हे अलग। तर लोभ व द्वेष अथे मखु का। लोभ द्वेष अथे मखु का। लोभ मोह सम्बन्ध जुइ, द्वेष मोह सम्बन्ध जुइ, ला लोभ द्वेष सम्बन्ध जुइ अथे का। मोहयात लोभ द्वेष मदय्कं उत्पन्न जुइ का। अय्जुयाः व एकहेतुक जुल। अले द्विहेतुक धइगु छु ले धकाः धायेबलय् द्विहेतुक जुइत ला व छु छु जुइ ले धइगु? लोभ व मोह लाग जाइ। लोभ व दोष, दोष व मोह, दोष व मोह। लोभ व मोह, दोष व मोह। लोभ व द्वेष नं जुइ नि मला भन्ते। लोभ द्वेष नं जुइ, लोभ द्वेष नं जुइ, लोभ मोह नं जुइ, द्वेष लोभ नं जुइ, द्वेष मोह नं जुइ, मला। तर मोह नाप व मेगु सम्बन्ध जुइ मखु का। व मोह अलग नं जुइ फु का। अय्जूगु कारणं यानाः मोह अलग जुयाः उत्पन्न जुइगु मोह चित्त निगू दु। व निगूयात एकहेतुक धाल। द्विहेतुक 10 वटा दु का। लोभ चित्त आठ वटा जुल, दोष चित्त दुई वटा जुल का। थुल? छगू न्यने। मोहमूल चित्त, व कडा जुइ कि, एक हेतुक तप्पु जुइ कि दुई हेतुक तप्पु जुइ वा, अकुशल चित्त। अकुशल। बुझे मजुल नि प्रश्न? एक हेतुक तप्पु हेतु कि दुई हेतुक तप्पु हेतु? चाहिँ माने अकुशल गु ला रे। एक हेतुक ला कि दुई हेतुक? अकुशल। अप्वः। मजू। द न्यं हे बुझे मजू। क्लियर मजू। जिं धयाबी जिं छं भचा थ्वःगुलिं। जिं छु न्यं धाःसा एक हेतुक व दुई हेतुकय् गुपति तप्पु जुइ धाःगु, गु दकलय् ग्याम्पु धाःगु ला जिं। खः, खः। ए, दक्वसिबय् तःधं जुइ दुई हेतुक जुइ का। एक हेतुसिका दुई हेतुक शक्तिशाली जुइ, दुई हेतुकसिका त्रिहेतुक शक्तिशाली जुइ का। त्रिहेतुक ला अकुशलय् मरु। बुझेछ ला? त्रिहेतुक कुशलय् जक दु मखु ला भन्ते। अकुशलय् अकुशल मरु। गन अकुशल मरु या? मखु ला, त्रिहेतुक, 10गू दु। त्रिहेतुकय् अकुशल मरु मखु ला धाः। मखु, त्रिहेतुकय् ला कुशल दु नि सा। कुशल जक दइ। कुशल जक दइ। कुशल अकुशलयो खँ ल्हानाच्वनागु मखु। कुशल अकुशलयो खँ ल्हानाच्वनागु मखु, जिं धयाच्वना छु ले। एक हेतुसिका दुई हेतुक शक्तिशाली जुइ, दुई हेतुकसिका त्रिहेतुक शक्तिशाली जुइ धयागु का। व कुशलय् नं जुइफु, अकुशलय् नं जुइफु का। बुझे जुल? उलि जक बुझे जूसा गाः मंगला। कुशलय् नं जुइफु, अकुशलय् नं जुइफु। अकुशलय् त्रिहेतुकय् ला अकुशलय् मरु मखु ला भन्ते। अकुशलय् मरुसा म्वाल का। मरु पनि साकल नाचन म्वाः हो। त्रिहेतुक ला कुशलय् दु नि सा। एक हेतुक कुशलसिका दुई हेतुक कुशल शक्तिशाली, दुई हेतुक कुशलसिका त्रिहेतुक कुशल शक्तिशाली। आः थुल मला? थुल भन्ते। अनंलिपा एक हेतुक अकुशलसिका दुई हेतुक अकुशल शक्तिशाली। आः बुझे जुल ला? बुझे जुल, वया खः, वया यिन। अलग अलग धाये मजिल ला। का, आः दुनि बुझे जुल ला थ्व जिं अकुशल चित्त हेतु संग्रह क्वचाल। का, आः मेवलि वनी। भन्ते। हजुर। कादो, छगू प्रश्न न्यने मास्ति वः। न्यना बिज्याहुँ। आः थ्व अहेतुक कुशल विपाक च्यागू धाःगु दु नि। ए, थ्व मखु, थ्व मेगु पेजय् दु कि छु र? मेगु पेज, थ्व स्वयां न्हापाया पेज हः, थुकी लोभ मूल चित्त च्यागू चाहिँ दुई हेतु गुगु हिसाबं च्यागू जुइ? आः थ्व लोभ दोष दु, लोभ मोह दु, अथे खः ला? खः। आः थ्व च्यागू गुगु जुइ? लोभ मूल चित्त च्यागू धायेगु पति। लोभ मूल चित्त च्यागू ले धाःगु पति छु ले धकाः धाःबलय् न्हाचः नं कना नि। थ्व दुई हेतुक जुइगु चित्त च्यागू का। दुई हेतुक जुइगु चित्त च्यागू, लोभ मूलय् च्यागू दु, द्वेष मूलय् निगू दु का। अले दुई हेतुक जुइत छु जुइ माल धयो जिं? कि लोभ मोह जुइ माल, कि लोभ द्वेष जुइ माल। आः थन ला छु लोभ मूल चित्त धकाः धायेबलय् ला लोभ मोह चित्त जुइ माल नि, लोभ प्लस मोह। लोभ प्लस मोह सम्पन्न जूगु चित्त च्यागू। लोभ मोह सम्पन्न जुयाः उत्पन्न जुइगु। मोहयात लोभ द्वेष मदय्कं उत्पन्न जुइगु ज्या व एक हेतुक जुल ला। अले दुई हेतुकयात ला लोभ च्यागू नाप मेमेगु सम्बन्ध जुयाः, मेमेगु निगू सम्बन्ध जुयाः उत्पन्न जुइगु कारणं यानाः लोभ मूल च्यागूयात दुई हेतुक चित्त धाइ। द्वेष मूलयात नं मेमेगु हेतु सम्बन्ध जुयाः उत्पन्न जुइगु जुयाः द्वेष मूल निगूयात नं दुई हेतुक चित्त धाइ। लोभ मोह नं जुइफु, लोभ द्वेष नं जुइफु, दोष लोभ नं जुइफु, दोष मोह नं जुइफु। मिक्स याबलय् चाहिँ लोभ मूल च्यागू गय् जूगु ले बा? लोभ मूल च्यागू रे। उपाय व च्यागू या मखु, लोभ मूल चित्त रे, जम्मा च्यागू दु नि, सोमनस लोभ मूल ध्या, व लोभ द्वेष खँ मखु रे या। लोभ चित्त च्यागू दु का। लोभ च्यागू दु, उकिं च्यागू जू का। थुकी कम्बिनेसन याये मखु कि जनरल का। मेगु मेगु सम्बन्ध जुयाः लोभमूल चित्त च्यागू दु, व च्यागूयात मेगु मेगु हेतु सम्बन्ध जुयाः उत्पन्न जुइगु का। अय्‌जुयाः उकियात द्विहेतुक जक धाःगु का, उलि जक सीके रे। लोभमूल च्यागूयात मेगु मेगु नं हेतु सम्बन्ध जुइय। द्वेष चित्तयात नं मेगु मेगु चित्त सम्बन्ध जुइय। अय्‌नं सम्बन्ध जुयाः उत्पन्न जुइगु चित्तयात द्विहेतुक धाल। एकहेतुक धकाः धइगु मोहमूल छता जक हे दु, मेगु मेगु सम्बन्ध मजू। अय्‌जूगु कारणं यानाः एकहेतुक धाःगु। उलि जक दु ले। मोहमूल निगू दु जुयाः एकहेतुक निगू दु। लोभ चित्त व द्वेष चित्त आत्वतं दु जुयाः व 10गू जुल का। उलि हे का। थुल भन्ते। का, आः मेगुलिइ वनी। का, अहेतुकया खँ हे मन्त नि। अहेतुक खँ ल्हायेमाः, आः हेतु हे मदुसा। आः थ्व खालि झी कण्ठ यायेत जक दु का। ला अहेतुक चित्त, ला अहेतुक कुशल विपाक सातवटा, अकुशल विपाक सातवटा, कुशल विपाक आठवटा, अहेतुक क्रिया तीनवटा। थ्व म्वाःल। मेगुलिइ वनी। का हिं? का, आः थुके झी थुयाः थुयाः झी खँ ल्हायेगु दु का। आः थ्व दुने, थ्व चित्तवीथि खँ ल्हायेगु ला, आः हे खँ ल्हायेगु ला? आः हे खँ ल्हाये ज्यू भन्ते, झीसं आः थुयाः। आः हे। गडबड भन्ते। थ्व द्विहेतुक धाःबलय् कि स्वंगू सुमिले जुल का बिचाः यानाच्वने म्वाः ला झीसं। अथे द्विहेतुक धाःसा। मखु, झी थ्व खँ ल्हायेत्यनागु छु ले धाःबलय् थ्व प्रतिसन्धि बारे जिं खँ ल्हायेत्यनागु का ला, एकहेतुक जुल ला गथे प्रतिसन्धि जुइ, द्विहेतुक जुल ला गन प्रतिसन्धि जुइ, त्रिहेतुक जुल ला गन प्रतिसन्धि जुइ, अले एकहेतुकया सम्बन्ध खँ व द्विहेतुक सम्बन्धया, त्रिहेतुक सम्बन्धया, अयापट्टि झी अलग अलग दु का। थ्व झी प्रतिसन्धि नाप नं सम्बन्ध जुइ, कर्म नाप नं सम्बन्ध जुइपट्टि का। अय्‌जुयाः थ्व मेगु मेगुलिइ नं वइतिनि, आः झी खँ ल्हाये म्वाःल का अय्‌सा थुके जिं ला। मेगु मेगुलिइ नं वइतिनि थ्व। छाय्‌धाःसा एकहेतुकं मृत्यु जुयावन धकाः धाःसा गन वनाः जन्म काःवनी, प्रतिसन्धि जुल नि। अनं लिपा द्विहेतुक अकुशलं मृत्यु जुयावने धुन ला गन वनाः जन्म काःवनी। अनं लिपा त्रिहेतुक चित्तं मृत्यु जुयावन ला गन वनाः जन्म काःवनी धकाः धइगु का। आः साधारण कथं आःयात थुइकातयेगु कि, एकहेतुक ला, एकहेतुक धकाः धइपति व कमजोरिया चित्त का व, कमजोरिया कर्म का व, एकहेतुक धकाः धाल ला। ला, छाय्‌धाःसा छगू जक हेतु सम्बन्ध जुयाः अकुशल जुइपति का। अय्‌जुयाः उयाउलि झी एकहेतुकं उके झी मनुष्य लोकय् जन्म काये फइ मखु का। मनुष्य लोकय् जन्म काये फइ मखु एकहेतुकं, मला। आःयात छोटकरीं जक धायेत्यनागु है। द्विहेतुकं झी मनुष्य लोकय् जन्म काइ का। अकुशल जूसा झी प्यंगू दुर्गति जन्म काःवनी, थ्व एकहेतुक, द्विहेतुक निगुलिं नं अकुशलं कथंपाखें जूसा ला। अले द्विहेतुकं, झी द्विहेतुकं जन्म जुल धाःसा, मनुष्य लोकय् जन्म जुल धकाः धाःसा, व द्विहेतुकं उके न्हाचःयापट्टि छकः क्यंसा, जिं आः साधारण कथं जक कने का। झी लिपा थ्व वइतिनि, झी प्रतिसन्धि वया थुयाउलि वइतिनि का। अन थ्यंक वनेमाः। व अथें लेख्य। नेक्स्ट, थुके ला झी अकुशल जक जुल नि ला। थ्व ला अहेतुक झी, अहेतुक जुल का थ्व। आमना मखु। माल, माल का, माल। द्विहेतुक, खः का, थ्व हे खः का। द्विहेतुक ला, द्विहेतुक चित्त धकाः धाःगु थन छु ले धकाः धायेबलय् महाकुशल ज्ञानविपयुक्त चित्त चारवटा, महाविपाक महाकुशल ज्ञान विपयुक्त चारवटा, महाविपाक ज्ञान विपयुक्त चारवटा, महाक्रिया ज्ञान विपयुक्त चित्त धाःगु। अथवा 12 वटा द्विहेतुक जुल। आः थ्व द्विहेतुक ला विपाक दइपतिं च्वयेगु जक जुइ का, इ महाकुशल ज्ञान विपयुक्त चित्तं जक विपाक पावे जुइ का। मेवलि झी कनेबलय् जिं विस्तृत रूपं कनी। महाकुशल ज्ञान विपयुक्त चित्तं मृत्यु जुयावन धकाः धाःसा व द्विहेतुक प्रतिसन्धि लाभीम्ह जुइ का। थुल ला? आः त छोटकरीं थुइके हुँ। महाकुशल ज्ञान विप्रयुक्त चित्तं मृत्यु जुयावन धकाः धाःसा, व मेगु निगू ला सम्बन्ध मरु ला, महाविपाक विपाक जुल, अले क्रिया जूगु कारणं यानाः व निगू सम्बन्ध मखु कि। महाकुशल ज्ञान विप्रयुक्त चित्त। थन माने चित्त, उक्चौंपतिं ला वने धुंकल, द्विहेतुक, त्रिहेतुक नि धायेगु। द्विहेतुक चित्त 12 वटा जुल, त्रिहेतुक चित्त नं 12 वटा दु का। अले द्विहेतुक, त्रिहेतुक जुइगु छाय्? उखे नं बुझे यायेमाःगु खः ला। द्विहेतुक, त्रिहेतुक जुइगु छाय्? स्यू? द्विहेतुक, त्रिहेतुक जुइगु पतिं छाय्? ओ, मस्यू भन्ते। थुकी ला अमोह जुइ ला भन्ते थुकी? हँ? थुकी चाहिँ अद्वेष, अमोह, अलोभ जुइ मखु ला काम जब। अलोभ, अद्वेष, अमोह जुइ का। अलोभ, अद्वेष, अमोह जू नि का थुकी, है? थ्व द्विहेतुक, त्रिहेतुक जुइगु कारण थ्व का। अन अकुशलय् नं जिं धायेमाःगु खः, अकुशलय् मयाः। थ्व द्विहेतुक, त्रिहेतुक जुइगु छाय् ले धकाः धायेबलय् झी आः काम शोभन चित्त झी च्यागू दु नि ला। काम शोभन कुशल चित्त च्यागू दु ला। सोमनस्स सहगत ज्ञान सम्पयुक्त असंखारिक ससंखारिक। सोमनस्स सहगत ज्ञान विपयुक्त असंखारिक ससंखारिक। उपेक्षा सहगत ज्ञान सम्पयुक्त असंखारिक ससंखारिक। उपेक्षा सहगत ज्ञान विपयुक्त असंखारिक ससंखारिक। थु ला? थु भन्ते। कण्ठ व। अले व च्यागू महाकुशलय् प्यगू प्यगू तरिकां विभाजन जुइ कि, प्यगू प्यगू तरिकां फुक्कं विभाजन जुइ नि। सोमनस्स नं प्यगू दु, उपेक्षा नं प्यगू दु, ज्ञान सम्प्रयुक्त नं प्यगू दु, ज्ञान विप्रयुक्त नं प्यगू दु, ससंखारिक नं प्यगू दु, असंखारिक नं प्यगू दु हला। व विभाजन यायेबलय् चित्तयात विभाजन यायेबलय् जुइ। आः झीत थन सम्बन्ध जुइ छु ले धायेबलय् ज्ञान सम्प्रयुक्त प्यगू व ज्ञान विप्रयुक्त प्यगू का। बांलाक ध्यान तयाः न्यनाबिज्याहुँ। द्विहेतुक व त्रिहेतुक गय् यानाः जुइ धकाः थन थुइकेगु का। ला, यदि ज्ञान विप्रयुक्त जुल धाःसा व द्विहेतुक प्रतिसन्धि जन्म जूनि का। महाकुशल ज्ञान विप्रयुक्त चित्तं मृत्यु जुयावन धाःसा मेगु जूनि प्रतिसन्धि काइबलय् व इत छु धाइ, द्विहेतुक प्रतिसन्धि धाइ का। बुझे जुल? धाउ थुल कि मथु? थु। ज्ञान विप्रयुक्त जुल धाःसा द्विहेतुक जुइ। आइत छोटकरी, ज्ञान सम्प्रयुक्त जुल धाःसा त्रिहेतुक जुइ का। उलि धाल ला बुझे जुल ला? जुल भन्ते। सम्प्रयुक्त विप्रयुक्त। हे? सम्प्रयुक्त विप्रयुक्त। विप्रयुक्त जुल कि द्विहेतुक। सम्प्रयुक्त जुल ला त्रिहेतुक। का, थु ला? उलि हे का। आः थ्व द्विहेतुक व त्रिहेतुकया बारे। द्विहेतुक विप्रयुक्त जुइबलय् प्रज्ञा अमोह थ्व मरय् मखु ला भन्ते? प्रज्ञा थ्व। प्रज्ञा दइ मखु। अमोह थ्व मरय् मखु ला? अलोभ व अद्वेष द्विहेतुक जुइ, अमोह थ्व मरय् मखु ला? ज्ञान विप्रयुक्त जुइबलय्। सम्प्रयुक्त जुइबलय् अलोभ, अद्वेष, अमोह स्वंगुलिं दइ। विप्रयुक्त जुइबलय्, ज्ञान विप्रयुक्त जुइबलय् अमोह मरय् मखु ला? प्रज्ञा। प्रज्ञा विहीन। स्वंगू हेतु। व छिगु क्वय् च्वया मत ला। ज्यू, खः, अथे खः। अथे खः। आः झी द्विहेतुक, त्रिहेतुकया बारे जिं कनाच्वना ला। आम छपिन्सं धाउ नं खः। थुके झी व स्वाकाः नं जिं कनी। व द्विहेतुक धकाः धयो, आः जिं व प्रतिसन्धिया विषयलय् कनाच्वना का। द्विहेतुक प्रतिसन्धि जन्म काइपिं व्यक्तिपिं ला, व द्विहेतुक प्रतिसन्धि जन्म काइपिन्त उगु हे जूनि, उगु हे जूनि मार्गफलय् थ्यंकेत भतिचा थाकुपिं का। छु ले धकाः धायेबलय्, अन रिना दिदी धयाबिज्याः, द्विहेतुक प्रतिसन्धि जन्म काःगु धइगु छु ले धायेबलय् महाकुशल ला यानातःगु खः, महाकुशल चित्त ला दु खः, तर महाकुशल जूसां नं अन छु ले ज्ञान विप्रयुक्त जुयाच्वंगु का। अले ज्ञान विप्रयुक्त जू धाःगु छु ले धायेबलय् अन अलोभ अदोष दःसां नं अमोह मरु का। धायेबलय् दुई हेतुक जक जुल। छु हेतु दु ले? अलोभ हेतु, अदोष हेतु जुल, तर अमोह हेतु मरु। अमोह हेतु मरु कारणं यानाः उकियात छु धाल? द्विहेतुक धाल का। बुझे जुल? बुझे जुल? हेतु धइगु अकुशलपाखें जूसा लोभ द्वेष मोह जुल, कुशलपाखें जूसा अलोभ अदोष अमोह जुल मखु ला। आः थ्व महाकुशल ला, महाकुशल ज्ञान विप्रयुक्त जुइबलय् अन अलोभ नं दु, अदोष नं दु, तर छु मरु ले? अमोह। अमोह मरु नि। अले अमोह मरु कारणं यानाः अन ग्वःगु जुल? हेतु ग्वःगु जुल? निगू जक जुल का। अले निगू जू कारणं यानाः उकियात छु द्विहेतुक धाःगु। बुझे जुल? द्विहेतुक धाःगु का। ला। अले अन त्रिहेतुक धाःगु पतिं गुयाः ले धायेबलय् महाकुशल ज्ञान सम्पयुक्त चित्त ला। महाकुशल ज्ञान सम्पयुक्त चित्त धायेबलय् अन छु ले धायेबलय् अलोभ चित्त नं दु, अदोष चित्त नं दु, अमोह चित्त नं दु, स्वंगू नं हेतु दु कारणं यानाः उकियात छु धाल? त्रिहेतुक धाइ। त्रिहेतुक। आः मरणासन्न अवस्थाय् यदि त्रिहेतुक सिनाः मेगु जूनि त्रिहेतुक प्रतिसन्धि लाभे जुल धाःसा उयापिं व्यक्तिपिं व हे जूनि इपिं मार्गफलय् थ्यंकाः निर्वाण प्राप्त याना काइ का। त्रिहेतुक प्रतिसन्धि जन्म काइपिं धइगु उयापिं का। अलोभ, अदोष, अमोह। थ्व अलोभ, अदोष, अमोह ले का। बुझे जुल? झी भति भति थ्व थाकु ला, थाकु नं मखु, बुझे जुल ला अःपु का। आः झी साधारण कथं वनी ला, द्विहेतुक 12 वटा धाःगु छुकी ले विस्तार यायेबलय् महाकुशल ज्ञान विप्रयुक्त चार वटा जुल, महाविपाक ज्ञान विप्रयुक्त चार वटा जुल, महाक्रिया ज्ञान विप्रयुक्त चार वटा का ला, 3 चौकं 12। व जुल। अन त्रिहेतुक 12 वटा धाःबलय् छु ले धायेबलय् महाकुशल ज्ञान सम्पयुक्त चार, महाविपाक ज्ञान सम्पयुक्त चार, महाक्रिया ज्ञान सम्पयुक्त चार, 4 3 12। व सिधल का ला, थुल ला। थुल भन्ते। कामशोभन चित्त हेतु संग्रह गुलि 24 वटा दु। 24 वटा मध्ये द्विहेतुक 12, त्रिहेतुक 12। का म्यौलि वनी? ज्यू भन्ते। थाकु ला? मथुल कि छु? थु, मजू, थु भन्ते। थु। थु भन्ते। थु, थु। थाकु मजू हो थ्व। थाकु मजू। ला, झी मेपिं नं थाकु ला? थाकु मजू। थाकु मजू हो, थ्व थाकु मजू। भ्याउ अःपु। भ्याउ अःपु। ला, का आः झी म्यौलि वनी। म्हापा थाकु खः, आः भचा अःपुल का। आः अःपुया वल ला? आः थुया वल ला अःपुया का? मथुल ला नि। भन्ते नं ठीक। का आः झी महागत चित्त हेतु संग्रह ला। महागत धकाः धाल छु? उच्चगु चित्त, महागत चित्तयात छु चित्त धाइ? ध्यान चित्त। ध्यान चित्त। प्रश्न न्यनाः उत्तर ब्यु का। महागत चित्त धइगु ध्यान चित्त। ध्यान चित्त धकाः धायेबलय् निगू तरिका दु। छु छु ले? रूपावचर ध्यान चित्त, अरूपावचर ध्यान चित्त। रूपावचर ध्यान चित्त 15, अरूपावचर ध्यान चित्त 12 वटा, 27 वटा। आः तसकं अःपु का। थन एक हेतुक नं मरु, दुई हेतुक नं मरु, सिधा त्रिहेतुक जक दु का। त्रिहेतुक दु जुया अःपु, 27 वटा, रूपावचर 15 वटा, अरूपावचर 12 वटा धकाः थुइकेगु का। आः थ्व त्रिहेतुक प्रतिसन्धि, त्रिहेतुक प्रतिसन्धि सिनावनीपिं, मृत्यु जुयावनीपिं सिद्धया गन प्रतिसन्धि जूनि? रूपावचर, रूपावचर, मार्गफल। ब्रह्मलोकय् वनी। रूपावचर, त्रिहेतुक प्रतिसन्धि। रूप ब्रह्मलोक व अरूप ब्रह्मलोकय् त्रिहेतुक मृत्यु जुयावनीपिं रूप अरूप ब्रह्मलोकय् जन्म काइपिं का। द्विहेतुक प्रतिसन्धि जुइपिं मनुष्य लोक देवलोकय् थ्यनी। द्विहेतुक थ्व नं सीके। आः छोटकरीं। एक हेतुक मृत्यु जुइपिं मला, इपिं गन वनी ले धायेबलय् दुर्गति वनी, एक हेतुक। द्विहेतुक प्रतिसन्धि कुशलपाखें जूसा इपिं मनुष्य लोक देवलोकय् वनी। त्रिहेतुक प्रतिसन्धि जन्म जुइपिं ब्रह्मलोकय् थ्यनी का। रूप ब्रह्मलोक, अरूप ब्रह्मलोकय् थ्यनी का। अय् धकाः धइपिं सुपिं ले धकाः धायेबलय् आः जि कनावनी, रूप ध्यान 15 वटा व अरूप ध्यान 12 वटा ला दुपिं। आः व 15 वटा ला मखु, गुगु रूपावचर कुशल चित्त 5, अरूपावचर कुशल चित्त 4 वटा दुपिं का। इपिं सिद्धया गन रूप व अरूप ब्रह्मलोकय् जन्म काःवनीपिं त्रिहेतुक ध्यान चित्त दुपिं। आः लोकोत्तरय् वनी, लोकोत्तरय् नं पुरा हे त्रिहेतुक जक जुइ का। ला एक हेतु, दुई हेतुक जुइ मखु, अन त्रिहेतुक जुइ का। अले त्रिहेतुक धइगु छु ले धायेबलय् च्यागू दु, मार्ग प्यगू, फल प्यगू का। आः थुके नं त्रिहेतुक व ला, आः थुके बांलाक ध्यान तयाः न्यनाबिज्याहुँ, थ्व छगू बुझे यानाबी। त्रिहेतुक ला, सोतापन्नपिं त्रिहेतुक जुइ, सकदागामीपिं नं त्रिहेतुक जुइ, अनागामी नं त्रिहेतुक जुइ। ला, अनं लिपा रूपावचर महाकुशल, कुशल चित्त दुपिं नं त्रिहेतुक जुइ। अरूपावचर कुशल चित्त दुपिं नं त्रिहेतुक जुइ। का लुमंका तयाबिज्याहुँ त्रिहेतुक जुइपिं। सुपिं? ज्यू। सोतापन्न, सकुर्दागामी, अनागामी मार्गफलय् थ्यंकूपिं फुक्कं त्रिहेतुकपिं जुइ का। ला? त्रिहेतुक। जिं थ्व कन्टिन्यू व झी अरहन्त मार्गफलय् थ्यंपिं नं त्रिहेतुक हे खः। थ्व थ्व जूनि। जिं कन्टिन्यू मेगु पति मखु कि सोतापन्न, सकुर्दागामी, अनागामी मार्गफलय् थ्यने धुंकूपिं त्रिहेतुक खः। यदि इपिं थुगु जूनि, यदि वसपोलपिं थुगु जूनि अरहन्त जुइ मफुत धकाः धाःसा, अरहन्त जुइ मफुसा, जुइ मफय् नं यः नि। सोतापन्न जुल धायेवं छकलाकं अरहन्त जुइ धायेगु ग्यारेन्टी मरु नि। मला? सोतापन्न छु, सकुर्दागामी जुइपिं नं मजुइ यः नि। सकुर्दागामी जुइपिं नं छु, अनागामी जुइपिं नं मजुइ यः नि। धायेबलय् थ्व सोचीम्ह अरहन्त गुगु अवस्थाय् जुइ धकाः धाये मफु का। अय्जूगु कारणं यानाः सोतापन्न मार्गफलय् थ्यंपिं, सकुर्दागामी मार्गफलय् थ्यंपिं, अनागामी मार्गफलय् थ्यंपिं, यदि वसपोलपिन्त अरहन्त जुइत थुगु जूनि आयु मगानाः कर्मशक्ति फुनाः इपिं वा वसपोलपिं मृत्यु जुयावन धाःसा इपिं गन वनाः जन्म काःवनी ले धायेबलय् इपिं नं ब्रह्मलोकय् जन्म काःवनी। बुझे जुल? इपिं गन वनाः जन्म काःवनी? ब्रह्मलोक। ब्रह्मलोकय् वनाः जन्म काःवनी। ब्रह्मलोकय् वनाः जन्म काःवनी। अले सोतापन्न सकुर्दागामी जूपिं व नं सीके। सोतापन्न सकुर्दागामी जूपिं, ला, सोतापन्न सकुर्दागामी जूपिं हाकनं इपिं रिटर्न वये फुनि का। ब्रह्मलोकय् जन्म कयाः नं अन आयु फुनाः वसपोलपिं हाकनं थ्व मनुष्य लोकय् रिटर्न वये फुपिं। अनागामी जूपिं हाकनं इपिं थ्व मनुष्य लोकय् हाकनं रिटर्न वइ मखुत। वसपोलपिं अन हे अरहन्त जुयाः परिनिर्वाण जुयाः वनी का। बुझे जुल? थ्व त्रिहेतुकपिं थुपिं फुक्कं सोतापन्न, सकृदागामी, अनागामी, अरहन्त फुक्कं त्रिहेतुकपिं खः। अरहन्त जूपिं ला खँ हे मन्त नि। इपिं ला थुगु जूनिं हे परिनिर्वाण जुयाः बिज्याइपिं जुल। अरहन्तपिंगु खँ हे मन्त। आः स्वम्ह बाकी दनि। सोतापन्न, सकृदागामी, अनागामी जूपिं, इपिं मृत्यु जुयाः प्रतिसन्धि गन वनी ले धायेबलय् ब्रह्मलोकय् जुइ। अले ब्रह्मलोकय् वसपोलपिं अनागामीपिं अन हे ला अरहन्त जुयाः परिनिर्वाण जुयाः बिज्याइ। सकृदागामी जूपिं हाकनं रिटर्न वये फुनि का। यदि मनुष्य लोकय् वःसा ग्वःकः तक वये फु धाः? ग्वःकः तक वये फु इपिं? अनागामीपिं ला? सोतापन्नपिं। न्हय्कः, न्हय्कः, न्हय्कः तक जन्म काइ। न्हय्कः तक अझ जन्म काये फुपिं का। तर न्हय्कः तक जन्म काइ धइगु ग्यारेन्टी मरु। उयां न्ह्यः नं छगुलिं, निगुलिं, स्वंगुलिं नं इपिं अरहन्त जुयाः वने फु का। बुझे जुल? बुझे जुल भन्ते। अनागामीत ग्वःकः लिहां बिज्याइ ले? अनागामी छकः नं लिहां वइ। सकदागामी, सकदागामी। छकः। सकदागामीपिं छकः लिहां वये फु का। अनागामीपिं लिहां वःसां छकः लिहां वइ का। सोतापत्तिपिं छकःनिसें न्हय्कः तक न्ह्यागु नं जुइ फु का। न्हय्कः तक भित्रय् लिहां वये फुपिं नि का। छकः नं जुइ फु, निकः नं जुइ फु, स्वकः नं जुइ फु, इपिं ला व भित्रय् अरहन्त जुइ का। सकृदागामी छकः वयाः इपिं अरहन्त जुइ फुपिं का। अनागामी ब्रह्मलोकं तुं हे निर्वाण प्राप्त जुइपिं। अनागामी जूपिन्त, इमित समस्या छु ले धायेबलय् इपिं थुगु जूनिं अरहन्त जुइ फु अवस्था दु खः। अनागामी जुइ धुंकूपिं थुगु जूनिं अरहन्त जुइ फु अवस्था खः, तर समय मगात, काल मगात, मला, आयु मन्त, कर्मशक्ति मन्त, मृत्यु जुल। अले अय्जूगु कारणं यानाः इपिं अन ब्रह्मलोकय् इपिं अरहन्त जुइ का। का, आः झी मेगुलिइ वनी। अले दुने भन्ते, झी मनुष्य लोकय् झी थ्याःपिं चाहिँ न्हापा दुहे तकं वःपिं कि? जुनु दिदीपिं झी फुक्कं द्विहेतुकपिं हे खः। त्रिहेतुकपिं मखु। निर्वाण थ्यनी मखुत। मैत्री बोधिसत्व जुइ, भगवान बुद्ध जुइबलय् वने धयागु का भन्ते। द्विहेतुक जुइ। अथे मखु। त्रिहेतुक प्रतिसन्धि जन्म काइपिं निश्चित रूपं हे थुगु जूनिं मार्गफलय् थ्यंके फुपिं का। मला। हजुर। त्रिहेतुक प्रतिसन्धि जन्म जूपिं। तर द्विहेतुक प्रतिसन्धि जन्म जूपिं नं उत्साह याये फु नि सा। उत्साह ला याये फु भन्ते। उत्साह याये फु नि सा। उत्साह यानाः झीपिं नं व थासय् थ्यनी ला छु छु का। पीर बिज्यायेमा। हजुर। मखु, आः झी अन मिना दिदी अले त्रिहेतुकं जन्म जूम्ह ला छु छु का। सुइत ग्यारेन्टी याये फु? जिं ला धाये मखु, मखु भन्ते। उलि मरु भन्ते। मरु। उलि दु धाये नं मफु, मरु धाये नं मफु। व धाये फुम्ह सु दु? भगवान बुद्ध दयेमानि का व धायेत। आः सुनां जितः धाये फु ला, पञ्ञासार भन्ते द्विहेतुकं जन्म जुल, त्रिहेतुकं जन्म जुल धकाः धाये फु ला? स्वयेबलय् ला त्रिहेतुकं जन्म जू थें जुल भन्ते ला। स्वयेबलय् जक का। 100% त्रिहेतुक भन्ते। स्वयेबलय् अय् जुल मला, तर झी सुनानं ला धाये फु मखु नि। अले अय्जूगु कारणं यानाः झीत व धाये फइ मखु, झीपिं द्विहेतुक प्रतिसन्धि जन्म जू ला, त्रिहेतुक प्रतिसन्धि जन्म जू ला धकाः झीत धाये मफु। तर धाये मफुसां नं गुलिं गुलिं झीत अनुमान याये फइ का। उइगु व्यवहार स्वया, उइगु ज्ञान स्वया, ध्यान स्वया, व धर्मय् गुलि तक लगे जुइम्ह खः, उया उया लक्षण स्वया झीत अनुमान याये फु, तर निश्चित रूपं ग्यारेन्टी याये मफु का। व यायेत झीत ज्ञान मरु का। आः जितः ज्ञान दल ला जि धमाधम धया गएँ, जि अभिधर्म क्लासय् वइपिं का, थ्व द्विहेतुक प्रतिसन्धि, थ्व त्रिहेतुक प्रतिसन्धि। आः त धाये मखु नि है। भन्ते, अले मेगु छगू होला, अकुशल दु नि, अकुशल। अकुशल एक हेतुक नं दुई हेतुक, व न्यूलिसं अपाय दुर्गतिया वनी ला? वनी, वनी। धन्य का मा वनी। अपाय वनी। अकुशलं सिद्धा अपाय वनी। सिद्धा वनी। सत्यंगा वनी का। तसकं भयंकर अय्‌जुयाल खनी। अय्‌जुया चुति चित्तय् ला, अन्तिम अवस्थाय् लोभ चित्त, द्वेष चित्त, मोह चित्त ला थ्व ला आः झीत लास्टय् वये फु नि। उयाउ चित्तं मृत्यु जुयाल थ्व चित्त वीथिलय् झी खँ ल्हाये मानि। उयाउलिं प्रतिसन्धि च्युत जुयावन धकाः धाःसा ला सिद्धा हे गन थ्यनी? नरक लोकय् थ्यनी। प्यंगू दुर्गति दु। व प्यंगू दुर्गति नं, आः व झी ला छु छु लोकय् उत्पन्न जुइ धइगु पति व नं दु का। एक हेतु, दुई हेतुक वनीपिं। आः व झी विस्तृत रूपं लिपा छलफल याये का। आःयात झी थुइकी एक हेतु अकुशल व दुई हेतुक अकुशल मृत्यु जुयावन धाःसा इपिं प्यंगू दुर्गति जन्म काइ का। आः थ्व हे सिलसिलाय् झीसं हाकनं सीके माः कि सी त्यइबलय् ला मरणासन्न अवस्थाय् मृत्यु जुइबलय् 1000 म्ह मध्ये, 100 म्ह छखे ति, 1000 म्ह मध्ये छम्ह नं, छम्ह जक नं दुई हेतुक कुशलपाखें मृत्यु जुयावनीपिं माले फइ मखु। धायेबलय् ला 1000 म्ह मध्ये फुक्क सिनावनीपिं छु ले? एक हेतुक अकुशल व दुई हेतुक अकुशलं सिनावनीपिं पदे। 100 म्ह मध्ये मखु, 1000 म्ह मध्ये नं माले फइ मखु। अय्‌जुया भगवान बुद्धं मनुष्य लोकय् मनू धाय्‌का जन्म कायेगु तसकं दुर्लभ धाःगु का। तसकं दुर्लभ धाःगु कारण व हे का। धायेबलय् 1000 म्ह मध्ये छम्ह हे माले मफु ला। थ्व 1000 म्ह मध्ये छम्ह हे दइ मखु हं, दुई हेतुक कुशल हेतुक व मृत्यु जुइपिं। धायेबलय् मनुष्य लोकय् वइपिं हे अन 1000 म्ह मध्ये छम्ह मरु, लाखौं लाख मध्ये छम्ह दइ का। धायेबलय् ला मेपिं फुक्कं हे गन वनीपिं? प्यंगू दुर्गति अपाय्‌गत जुइपिं जुल। अपाय्‌गत जुइगु छाय्? इमिके लोभ, के लोभं मृत्यु जुयावनीपिं, मला, के मोहं मृत्यु जुयावनीपिं, के लोभ द्वेषं मृत्यु जुयावनीपिं, के दोष मोहं मृत्यु जुयावनीपिं, छाय् धायेबलय् सी त्यइबलय् वइ हे व, मरणासन्न अवस्थाय् झीत वइ हे व, के काय् म्ह्याय्‌पिं प्रति लोभ चित्त उत्पन्न जुइ, के धन सम्पत्ति प्रति लोभ चित्त उत्पन्न जुइ, के श्रीमान वा श्रीमती प्रति लोभ चित्त उत्पन्न जुइ, के छेँबुँ जग्गा जमिनया प्रति लोभ चित्त उत्पन्न जुइ। अथे नं मखुसा थःत सुं द्वेष याःम्ह, सुं शत्रु भाव याःम्ह व लुमना वइ। ला व लुमना वये साथै द्वेष चित्त उत्पन्न जुइ हे जुइ। शत्रु लुमना वये साथै फलानाम्हं जितः थथे धाःगु, ढिस्कम्हं जितः थथे धाःगु, फलानाम्हं जितः थथे यानातःगु, ढिस्कम्हं जितः थथे यानातःगु धाये साथै अन द्वेष चित्त उत्पन्न वये वइ। व द्वेष चित्त मन्त धाःसा व अपाय्‌गत जुइ जुइ। राग चित्त मन्त धाःसा काय् म्ह्याय्‌पिं प्रति भुले जुया, थःथितिपिं नाप भुले जुया, थः जहान परिवारपिं नाप भुले जुया, उयाउ चित्त मृत्यु जुयावन धाःसा अपाय्‌गत जुइ जुइ का। छेँ, बु, जग्गा, जमिन प्रति उयाउ अवस्थाय् लोभ चित्त उत्पन्न जुल धाःसा व अपाय्‌गत जुइ जुइ का। अनं लिपा ध्यबांनिसें कयाः गुलि नं धनधान सम्पत्ति दु खः, उके प्रति आसक्ति जुयाः मृत्यु जुयावन धाःसा व अपाय्‌गत जुइ जुइ। धायेबलय् अथे मजुइपिं 100 म्ह मध्ये छम्ह माले फइ ला? माले फइ मखु भन्ते। 100 म्ह मध्ये छम्ह हे माले फइ मखुसा 1000 म्ह मध्ये नं छम्ह माले फइ मखु हो। मला, झीथाय् नेपालय् 3 करोड जनसंख्या, 3 करोडय् ग्वम्ह दइ ले? 3 करोड जनसंख्यालय् ला लोभ, द्वेष, मोह मदया ला अलोभ, अमोह चित्तं मृत्यु जुइपिं वा अलोभ, अद्वेष व द्विहेतुकं मृत्यु जुइपिं ग्वम्ह दइ? 3 करोड मनूतय् बिचय्। ग्वम्ह दइ धायेवा? 10म्ह दइ ला, 15म्ह दइ ला, 100म्ह दइ ला? 3 करोड मध्ये धायेबलय् ला यक्व हे सम्भावना कम। मला, सम्भावना तसकं हे कम। होला, आः झीसं उलि तक बिचाः याये मफुसा ला, पुरा हे थ्व नेपाल भरि च्वंपिं 3 करोड जनसंख्याया बारे बिचाः याये मफुसा, झी त्वालय् च्वंपिं जक बिचाः या रे, त्वालय् च्वंपिं। त्वालय् च्वंपिं मध्ये अलोभ, अद्वेष, अमोह, वया चित्त दुथें च्वंपिं ग्वम्ह दु ले? छपिं परिवारय् ग्वम्ह दुथें च्वं ले? झी अमित, झी तुलाधर दिदीया परिवारय् ग्वम्ह दुथें च्वं? श्रीमान अथे च्वं ला का? माजु बाजु अथे च्वं ला? काय् म्ह्याय्‌पिं अथे च्वं ला? ला, निनिपिं, पाजुपिं, दाजुकिजा, तताकेहेँपिं अथे च्वं ला? मला सुरे। ला? झीत ला झी पूर्ण रूपं ला मस्यू नि, पूर्ण रूपं मस्यूसां ला अनुमान ला याये फु नि। आः अभिधर्म झी सय्‌का सय्‌का वनागु दु। कम से कम झीत अनुमान ला याये फु नि। मला, व अनुमान यायेगु कथं, आः मेपिं ला छखे ति। झी थ्व अभिधर्म ब्वनाच्वंपिं झी व थासय् थ्यन ला? मला, आः मेपिंगु खँ ला छखे ति रे, झी मेपिंगु बारे ला झी थुलि सि हे मस्यू नि। झी उलिमछि अभिधर्म ब्वना आः झी व थासय् थ्यन ला? थाकुनि भन्ते। मला, मला। आः हे, ला, आः कन्हय् कंसिगु खँ हे मखु नि। थ्व अभिधर्म सय्‌का उलिमछि ज्ञान बुद्धि कयाः बाखं न्यनाच्वं। थ्व समय झीपिं पक्क सिनावन धाःसा आःया अवस्था जुल नि। थ्व अवस्थाय् झीत, ला, लोभ द्वेष मखु, अलोभ अद्वेष अमोह उत्पन्न याये वयाच्वंगु। आः ला वयाच्वंगु। अलोभ वइ ला, अद्वेष वइ ला? आः चाहिँ वयाच्वंगु दु का। सिके ग्यानापुसे च्वंक बा। सिके ग्यानापु। भन्ते, हानं अपाय्‌गति वन कि थाहां वये उलि हे थाकु होला भन्ते? का अपाय्‌गत जुल ला थाहां वयेगु पति जिं यक्व बाखं कनातयागु दु ना। हजुर, उलि हे थाकु। अपाय्‌गत जुइ धुंकूपिं हाकनं मनुष्य लोकय् जन्म कायेगु छगू उपमा बीगा छपिन्त। तू छ ढोक्र दु धायेका। तू, तू, तू। तोरी, तोरी। तोरी छ ढोक्र दुलि ला, व छ ढोक्र दुलि झीसं व तू छगलय् झी काःबलय् नि, व तू छ ढोक्र दुलि झी धायेका, छु दु ले धकाः धायेबलय् हामो, हामो छगः दु धायेका। हँ? तू छ ढोक्र दु, उके हामो छगः दु का। आः व हामो छगः, मला, उके ल्यया काये फु धइगु, उके ल्यया काये माल नि। ला, व ल्यया कायेत 1 घण्टा ल्यया काये फु ला? छन्हु भित्र ल्यया काये फु ला? 1 महिना ल्यया काये फु ला? 1 महिना? सम्भव दु ला? सम्भव दु। सम्भव दु ला? तू अन, अन छ ढोक्र दु। सम्भव दु। सम्भव दु। का अन वन धाये, व सम्भव दु। सम्भव दु। का भगवान बुद्धं कना, बरु व तू छ ढोक्र दुलि व हामो छगू ल्यया काये सम्भव दु। तर अपाय्‌गत जुइ धुंकूगु मनू हाकनं मनुष्य लोकय् जन्म काःगु सम्भव मरु। आः गुलि जक थाकु धकाः बिचाः याये। गुलि जक थाकु धकाः बिचाः याये। उलि तक हे थाकु। अय्‌जुया आः झी अभिधर्म ब्वना बिज्याःपिन्सं छु ल? एक हेतुक अकुशल व दुई हेतुक अकुशल मृत्यु जुयावनीगु बिचाः हे याये मते। आः छु बिचाः याये माल झी? दुई हेतुक कुशल कथं, कुशल कथं मृत्यु जुयाः प्रतिसन्धि काये वये झी बिचाः याये माल। आः व दुई हेतुक कुशल प्रतिसन्धि कथं जन्म काये जूसा कम से कम छु याये माल झीपिं? दान, शील, सम्पन्न याये माल। त्रिहेतुक प्रतिसन्धि जन्म काये वःसा ला सिद्ध हे रूपावचर अरूपावचरनिसें कयाः लोकोत्तर वये तक वने माल। हिं? ज्यू भन्ते। कोसिस या। कोसिस या। ग्याम्फु, के ग्याम्फु। के ग्याम्फु। अभिधर्म गुलि गुलि सया वइ, झन झन हे ग्यानापुइ सुना वइ। अभिधर्म गुलि गुलि थुया वइ, झन झन हे पापया ग्याना वइ। अभिधर्म गुलि गुलि थुया वइ, झन झन पापयात त्याग याये फया वइ। अभिधर्म गुलि गुलि थुया वइ, उलि उलि कुशलपाखे ढले जुइ। अभिधर्म गुलि गुलि थुया वइ, उलि उलि हे वं पुण्य यायेत फया वइ। अभिधर्म गुलि गुलि थुया वइ, व उलि उलि ध्यान भावनाय् लगे जुइ। अभिधर्म गुलि गुलि थुया वइ, उलि उलि हे वं छु विपश्यना ज्ञान दय्काइ। आः थुलि ला अभिधर्म सय्का थुइका कायेगु गुलि तक महत्त्वपूर्ण जू धकाः। अभिधर्म थुला फुक्क हे थ्वःम्ह जुइ का। अभिधर्म मथुला छुं हे मथूम्ह जुइ का। न्ह्याक्व सय्का थुइका तःसां नं मथूम्ह थें जुइ का। का, व अनुसारं स्वयेबलय् ला झी यक्व हे भाग्यमान ला। खः भन्ते। खः भन्ते। मेव मेवपिनि सय्‌के ला, का जि मेव लिपा कने का थ्व, थ्व आः थ्व छि रेकर्ड यानातःगु ज्या थन कने मखु। आः झी मेवलि वने से का संक्षिप्त गैं। 89 वटा चित्तयात आः संक्षिप्त कथं काउ गैं। आम 100 जुल ला झी छकः व स्पिकर अफ याना बिज्याहुँ। आः 89 वटा चित्तयात, 89 वटा चित्तयात ला संक्षिप्त रूपं थ्व कयातःगु गैं, 89 चित्त। आः झी तसकं अःपु का। अहेतुक दकिसे न्हापां ते अहेतुक गुलि दु? 18 वटा दु। व 18 वटा छु ले धायेबलय् अकुशल विपाक 7, कुशल विपाक 8, क्रिया चित्त 3, 18 वटा वन। एक हेतुक दुई वटा दु, व छु ले मोहमूल चित्त निगू। अनं लिपा दुई हेतुक 22 वटा दु का। दुई हेतुक 22 वटा गन गन दु ले धायेबलय् लोभ 8, द्वेष 2, ला, अनं गुलि 10 वटा वन, अले महाकुशल ज्ञान विपयुक्त 4, महाविपाक ज्ञान विपयुक्त 4, महाक्रिया ज्ञान विपयुक्त 4। ला, ज्ञान विप्रयुक्त चार चार वटा दु का। ला, धायेबलय् अन गुलि जुल? 12 वटा का। 12 वटा व 10 वटा निगू जोडे यायेबलय् 22 वटा जुल का। थ्व संक्षिप्त रूपं है। अनं लिपा त्रिहेतुक। त्रिहेतुक गुलि धायेबलय् 47 वटा दु। व 47 वटा गन गन दु ले धायेबलय् महाकुशल ज्ञान सम्पयुक्त चार वटा दु। अन धाः सोमनस सहगत ज्ञान सम्पयुक्त असंकारक ससंकारक उपेक्षा सहगत ज्ञान सम्पयुक्त असंकारक ससंकारक चार वटा गन। अले महाविपाक ज्ञान सम्पयुक्त अथे चार वटा का। महाक्रिया ज्ञान सम्पयुक्त चित्त नं चार वटा का। ला, चार चार वटा जुल नि। चार चार वटा ग्वःगु जुल? जम्मा गुलि दु? 27 वटा ला। जम्मा 27 वटा जुल। अले गुलि लोकोत्तर नं दु का ला। मखु, मखु, अन व काम शोभनालय् अन 12 वटा जुल। महागत चित्तलय् 27 वटा जुल। लोकोत्तर चित्तलय् आठ वटा जुल का। जम्मा जोडे याःबलय् 47 वटा दु का। व 47 वटा त्रिहेतुक का। थुकथं अहेतुक 18, एक हेतुक 2, दुई हेतुक 22, त्रिहेतुक 47, जम्मा चित्त गुलि? 89 वटा। 89 वटा चित्त, थुकथं धाःसां नं ज्यू का, हाकनं उल्टा नं धाये ज्यू। 89 वटा चित्तयात हेतु कथं विभाजन यायेबलय् अहेतुक 18, एक हेतुक 2, दुई हेतुक 22, त्रिहेतुक 47। थुल? थुल भन्ते। का, चित्त 89 हेतु संग्रह कथं थ्व विभाजन यानागु का। थ्व एकदम संक्षिप्त का। आः झी अभिधर्म थूपिन्त थुलि जक दःसां गाः का। थ्व छगू जक दःसां थुइ का। विस्तार याये माःपतिं वं अथें सी का। अय्‌जुयाः थ्व छगू मेन थ्व का। थ्व छगू कण्ठ यानातल धाःसा मेगु फुक्कं अथें हे वइ का। थ्व विशेष पति का थ्व। का थौंत झी थुलि याये का। का सकसित जय जुइमा, भिं जुइमा, कल्याण जुइमा, निरोगी सुस्वास्थ्य लाभ जुइमा, याकनं याकनं धर्म बोध जुइमा, दुःखं तरे जुइमा, निर्वाणगामी जुइमा धइगु आशिका याना आशीर्वाद बी। अभिवादनसीलिस्स निच्चं वुड्ढापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयु वण्णो सुखं बलं। आयु आरोग्य सम्पत्ति सग्ग सम्पत्तिमेव च अतो निब्बान सम्पत्ति इमिना ते समिज्झतु।